माए। हाँ बेटा। मैं जाऊँ दुकान पे, हैं? अरे रोटी तो खा जा, ये बना दी हूँ। ए माँ, गाहकां के फोन आण लाग रहे हैं। बेटा, काम तो न्यूए चाले जा है, यो पेट भी जरूरी है, इसे खातर कमांदा होगा। ए माँ, सीजन है इब, ट्यूबवैल का सामान बिके है। भाई, सीजन हो तो एक आधा बालक राख ले, कै बर कह ली तेरे ती मन्ने। राखां बाबू, देखां कोई मिल गया ढंग सर का। एकला दुखी होया रहेगा। इब तो जाऊं मैं, दोन्नी और बाट देखे हैं। भाई, मेरे तो समझ तै बाहर सै ये सौदा तेरा। मैं ले जाऊंगा रोटी। ठीक सै, तू रोटी बना दे, प्रतीक दे आवैगा, उड़े खा लेगा दुकान पे। प्रतीक नै टाइम सै, उसके कामां तै फुर्सत को लागै उसनै, प्रतीक दे आवैगा। इसा काम करणिया कोनी, हांडै लफंडर नुए वो। तन्नै लागै लफंडर, वो भी काम सरे हांडै सै। यो रोटी खा नी जांदा, 2 मिनट लागै रे। ठीक सै, मैं ले जाऊंगा, तू बना तो दे तावली। बणाऊं सूं। बातां में टाइम पास करी जाएगी। कर लिया काम? इब कित यार, किस्मत के होले चाल रहे हैं। पैंचर लगाया था, हवा इतनी भर दी, टिप्पे पाट गे। इब तो किस्मत सुधरेगी। मेरे पापा नै हाँ भर ली तेरे तै मिलण की। मतलब? मैं समझा नहीं। अरे पागल, मन्नै मेरे पापा तै सारी बात बता दी अक मैं किसे छोरे तै प्यार करूं। फेर तो मेरे पापा नै घरां मिलण खातर बुलाया है। अच्छा, के बताऊंगा उसनै जाके? अक मैं पाणी में पिंचर टोया करूं? लात मार के घर तै बाहर भगा देगा मन्नै। अरे वो मैं हैंडल कर लूंगी, बस तू थोड़ा ढंग तै बण के आ जाइए, कदे चप्पल और टी शर्ट पहर के आ जा। किसके मांगूंगा भाई मैं? मन्नै नहीं बेरा, और थोड़ी सी इज्जत तै बात कर लिए, कदे बोले न्यू बोलण लाग जा। मेरा हाथ मांगणा है तन्नै। थोड़ी देर मेरे धोरे बैठ जा अर मन्नै सिखा दे के के करणा, के के नहीं। ABCD तक आंदी कोनी, बात करे तू ढंग तै बोलण की। थोड़ी बहुत बात सीरियस भी ले लिया कर, मैं मजाक कोनी करदी। अर काल टाइम पै आ जाइए, मेरे पापा नै बाट देखण की आदत कोन्या। ठीक सै। के नाम बेटा? फर्राटा नाम है। के करया करे? टायर पंचरां की दुकान है गाम मंडे पे। कितने कमा ले महीने में? 15 एक हजार का लावा लाग जा है। काम ज्यादा ही डाउन हो तो 12-13 हजार। इसके खर्चे तो पूरे ना पाटे इसमें। 10-12 हजार का स्कूटी का तेल फूक दे है यार। कोई बात कोनी, फेर मेहनत ज्यादा कर लूंगा, पर इसनै तो खुश रखूंगा। प्यार बहुत करूं मैं इसतै। एकले प्यार के सहारे जिंदगी तो ना कटे बेटा। पैसा बहुत अहमियत राखे जिंदगी में, जो तेरे धोरे सै नहीं, क्यूकर खुश रखेगा? पैसे की अहमियत गरीब आदमी तै ज्यादा कोई ना जाण सकता। अमीर अपणे शौक पूरे करके नै उसनै अमीरी मानै है, और गरीब सिर्फ अपणा पेट भरण नै अमीरी मानै है। सोच में बहुत फर्क हो गया। सोच सोच में नहीं, औकात में भी बहुत घणा फर्क हो गया। पहली बात तो या, मन्नै लव मैरिज पसंद ए कोन्या। अरे चल कोई बात कोन्या, जै अपणी बेटी खुशी खातर यो काम मन्नै कर भी दिया, तो तेरी हैसियत कोन्या इसतै ब्याह करण की। जै मैं इस गैल तेरा ब्याह करण नाट जाऊं, के करेगा तू? सिंपल, भजा ले जाऊंगा इसनै, पर छोड़ूं कोनी। खड़ा हो, चल। अरे खड़ा हो। या है के तेरी पसंद? जाहिल, इसनै बोलण का तो बेरा कोन्या, यो कमा खवावैगा तन्नै? सुणो के, थोड़ा शांति तै बात कर ल्यो। के आराम तै बात करूं? दिखते नहीं इसके तेवर, के कहण लाग रहा है यो? आदमी बस लिबास तै अमीर हो के, या बड़ा मकान तै? गलत सोच रहे हो। दिल बड़ा होणा चाहिए इंसान का, सोच बड़ी होणी चाहिए। ये बात सिर्फ किताबां में बढ़िया लाग्या करे, हकीकत में नहीं। अरे चुपचाप आड़े तै चल्या जा, आगे तै छोरी के आसपास भी मत दिख जाइए। तेरे घर में आ रहा हूँ, तेरी बात मानूंगा, चल्या जाऊंगा, पर तेरी छोरी पे तेरा नहीं, मेरी ओड़ तै मेरा हक है। जो जी में आवैगी वो करूंगा। अर एक बात कान खोल के सुण लो, इसतै थारे में तै कोई सा किमे नहीं कहूंगा। राम राम। के था यो? हैं? इसका ब्याह करेगी तू? कॉलेज में क्यां भेज्या करता? पढ़ण खातर ना? तेरा रिश्ता उड़ै होगा जड़ै मैं चाहूंगा, समझ गई? दिमाग में गेर लिए बात नै। आज तक कदे आपने अपनी बेटी तै ऊंची आवाज में बात ना करी है। थोड़ा सोच लो, बाळक है वा। अपनी जबान पर लगाम दे ले, इसके भले खातर कहण लाग रहा हूं मैं। छोरी, ना तो सारी उम्र रोवेगी अक मन्नै वो फैसला क्यों लिया था। भीतर नै मर ले। रजनी, बेटा, तन्नै 2 दिन हो गए, रोटी नहीं खाई है। खड़ी होकर रोटी खा ले। मम्मी, मन्नै भूख कोनी। पापा। घबरा मत बेटी, ये जहर की गोली मैं तेरे खातर ना ल्याया, म्हारे खातर ल्याया सूं। दुनिया में इसे बहुत कम माँ बाप हैं जो अपने बाळकां का दिल दुखावें, पर इसे हजारां बाळक हैं जो अपने माँ बाप का दिल रोज दुखावें सैं, जिस तरह तू दुखाण लाग रही है आड़ै रूसी बैठी। तन्नै एक बात का बेरा है बेटी, जब तू पैदा हुई ना, तेरी माँ कै दिक्कत होगी थी। डॉक्टर न्यू बोल्या, इसकै इब और बाळक ना हो। उस टाइम तेरी माँ बहुत घणी रोई थी। क्यों? इसनै छोरा चाहिए था। फेर मन्नै या समझाई अक जो प्यार, इज्जत एक छोरी दे सकै है, वो एक छोरा कदे भी ना दे सकता। पर मैं उस दिन गलत था, मैं भूल गया था, जो एक दाग छोरी दे सकै है, वो एक छोरा कदे भी ना दे सकता। बेटा, या इज्जत अर मान सम्मान जो मन्नै कमाया है ना, बहुत साल लागे हैं। अर तू एक दो पल के प्यार खातर उसनै खिंडाणा चाहवै सै। बेटा, हम उन माँ बापां म्ह तै ना हां जो तन्नै आड़ै रोक कर राखां। तन्नै जाणा है ना, जा, मैं रोकूं कोन्या, पर म्हारी लाश के ऊपर तै जाओगी बेटा, हम इब जीणा ही ना चाहते। पापा, पापा, पापा। ना, मन्नै कुछ कोनी चाहिए। थोड़े टाइम के लिए मैं बहकी थी पापा, तू जो कहेगा मैं वो करूंगी, जड़ै तू ब्याहेगा मैं उड़ै ब्याह करवाऊंगी। पापा, एक रिक्वेस्ट है तेरे तै, मन्नै एक आखिरी बार उसतै मिल आण दे, वो मेरे इंतजार में, लास्ट बार। ठीक सै, मिल ले, पर जो वादा तन्नै अपणे बाप तै करया है ना, वो भूल मत जाइए। आ गई रजनी तू। मन्नै बेरा था तू आओगी, कोनी रह सकती तू भी मेरे बिना। गलतफहमी फर्राटा तेरी, इब हमनै दूर ए रहणा पड़ेगा। फेर शुरू होगी ना एक और मजाक। मन्नै उस टाइम बताई थी, मजाक मन्नै बिल्कुल भी पसंद कोनी। मैं मजाक कोनी करदी फर्राटा, तन्नै मेरे पापा की बात मान ली। इब मैं उड़ै ब्याह करूंगी जड़ै मेरे माँ बाप चाहवैं। मैं उनतै वादा करके आई हूँ। फेर जो वादा मेरे तै करया था, भूल गई? तेरे तै पहले मेरी जिंदगी में वे आए थे, जिन्हें मैं पाली पोसी, ओड़ जोड़ कर दी। उनके इतने कर्ज हैं मेरी जिंदगी पे, वे कर्ज चुकाण का टेम है आज फर्राटा, मैं उनका दिल नहीं दुखा सकती। फेर मेरे तै प्यार करया, जद अपणे माँ बाप तै पूछ के आई थी? अक मेरे गैल बेवफाई करण लाग रही है, या बात पूछ के आई है। अगर कसमें वादे करण लाग रही थी तो एक बार जाके अपने माँ बाप तै पूछ आंदी, प्यार करया था तो निभाण की भी पूछ लेंदी। जब माँ बाप की माननी थी तो सारे फैसले उन तै पूछ के लेंदी ना, मेरी जिंदगी बर्बाद करके इब जाण खातर उन तै पूछ ली तन्नै। कह ले फराटा जो तन्नै कहणा है, मैं तेरी गुनहगार हूँ, लेकिन इब वो रास्ता मन्नै चुन लिया जिस पे मन्नै जिंदगी भर चलना है। एक बात याद राखिए फराटा, ये वही रास्ता है जो मेरे माँ बाप ने चुन्या है और उनकी गर्दन मैं नीचे नहीं करवा सकती। इब चाहे मन्नै घुट घुट के मरना पड़ो, फिर मैं मेरे माँ बाप की बात नहीं मोड़ सकती। वाह रजनी, वाह। अगर तन्नै मरना था ना, तो सीधा सुसाइड कर दी तू, मर जांदी, मेरै तसल्ली रहंदी। कोई मेरे प्यार में मरया है, और तेरा भी किते न किते इतिहास में नाम लिखा जांदा अक प्यार करया तो रजनी ने करया। हाँ, मैं मर जांदी फराटा, लेकिन मेरे माँ बाप की इज्जत पे दाग लागे था। अर इब एक काम करिए, मन्नै भूल के जिंदगी में आगे बढ़ जाइए। कौन सी जिंदगी की बात करण लाग रही रजनी तू, जो तेरी देवड़ी है? आज जिस मुकाम पे हूँ तेरे कारण, तेरे प्यार के कारण। अगर तू आज मेरा साथ छोड़ के जा ना, तो नू मत सोचिए अक मैं जाण दूंगा, सब क्यां नै राख कर दूंगा। ना फराटा, तन्नै थोड़ा बहुत भी अगर प्यार करया है तो उस प्यार की कसम लागे, तू इसा कुछ नहीं करेगा। दो पागल प्रेमी थे, जो न्यारे न्यारे हो गए। दो पागल प्रेमी थे, जो न्यारे न्यारे हो गए। छोरी सुहासण हो रही है हनुमान, अर थारा परिवार मेरा देख्या भाळा सै, तै मैं नू सोचूं था रिश्ता आड़े कर दूं। तन्नै तो मेरे मुंह की बात छीन ली। मैं भी नू ए सोच रहा था किते रिश्तेदारी में करूं छोरा का रिश्ता। वा बात तो ठीक है स्याणा, फिर एक महीना छोरा तो दिखाओ, पहले देख तो छोरा की हो है, बचपन में देखे बड़ा है इसने। छोरा तो मन्नै देख के राख्या है, अर पूत के पालने में दिख जा है। तम बस हाँ करो, दोस्ती रिश्तेदारी में बदल जाएगी। ठीक सै, अरे एक बार बजरंग ते मिल ले, दोनों बातचीत हो जाएंगी। अंकल नमस्ते। या खुशी है के? हाँ। घणी बड्डी हो गई या तो, हैं? और? आया भी कई दिन में है। जींदी रह बेटा। खुशी बेटी, एक बार बजरंग ने भेज। भेजूं माँ। अर प्रतीक के करया करे म्हारा शैतान? कॉलेज में जाण लग गया वो। बाळक फिर है ना, जब बड्डे हो जा सैं। बजरंग सै यो, ये तीनों का जाणू सूं, जाणू सूं। अच्छा बेटा, काम किसा चाल रहा है? बढ़िया चाल रहा है जी। टॉप दुकान चाल रहा है, अड्डा पर सै गढ़ में जमा। अर सांझ तो इसा काम हो जा है, प्रतीक नै जाणा पड़ै है। क्यों, काम में इतना ज्यादा बढ़ रहा है, एक बाळक रख रखा आप ही नै। चलो बढ़िया है, चलना चाहिए। खेती खाती नहीं करते? थोड़ी बहुत मैं कर ली हूँ कि मैं आधा हिस्सा दे दिया। हाँ, टेम तो कोनी किसे पा। सही कहे। चाह बनवा लिए बेबे नै काका। भगवान की दया तै सुथरा काम चल रहा है। ना, छोरा भी मेरे पसंद आ गया। तम भी टाइम काढ के एक दिन देख आओ छोरी नै। अच्छा, शर्मिंदा करा मन्नै। किमे देखण की जरूरत कोनी, मेरी ओड़ तै तो हाँ सै। बस तो कढ़वाओ मुहूर्त। दिल में बसा के तुझे दुनिया भुलाई रे। सारा जग छोड़ा होई, मैं तो पराई रे। तेरी ही बाहों में बचपन झूला, खिलती गई जिंदगानी, खिलती गई जिंदगानी। आज आएगी बारात, मेरे होंगे पीले हाथ, तेरी बेटी बनेगी दुल्हन। ओ रोए सांसों की सरगम, ओ निस दिन तुझे पुकारे मन हो, ओ बाबुल प्यारे। कित बड़गी? आगी, आगी, डट जाओ एक मिनट। रुक जा बेटी, इब आजा भीतर ना। कित जाओ हो, मेरा नेग? भीतर जाके ले लेंदी है। हाँ बाबू, उरे ही लूंगी। ले। भाई बस, मैं कोनी लेऊं इतने, इतनी सुथरी तो भाभी लेके आया है। भाई, मन्ने तो बस यो ही नेग बतेरा है। इब चालो बेशक। यो के करण लाग रही है तू? बाबू, नेग ए तो लिया है। देण ला रहा तेरा भाई रपिये। फिर के बात होगी, टूम ले ली तो? या तो घणी पहर गई है। चलो, कितनी देर होगी घाम में खड़ी करी बहू। क्या हो गया रजनी, किस बात की नाराजगी है? कुछ कोनी होया, फिलहाल मैं कोई बात कोनी करना चाहती। रजनी, आज अपने जीवन की शुरुआत है। एक बार कही होड़ी समझ में कोनी आंदी के? मन्ने कोई बात कोनी करनी। रजनी ए, ए रजनी ए। हाँ माँ। हाँ, यो कोई टाइम सै? हैं? उठ्या कोन्या जा बखत तेरे तै? माँ, उठी तो टाइम तै थी, थारा बेटा गया, उसती रोटी राटी बना के दी, बस फिर जाके लेट गई भीतर। बस यो ए काम रह गया, छेत कै दो टिकड़े अर लेट गई उल्टी जाके नै। घर में घणे काम पड़े सैं, तेरे बाप के घर में आराम फरमांदी होगी न्यू, आड़े कोनी चालै। माँ, क्यों भाभी गैल पड़ रही है? थोड़े काम बच रहे, मैं कर दूंगी। तू तो करेगी बेबे, नौकरानी जो पा री इसने। माँ, नौकरानी की के बात हुई, मेरे पे बना उतना। भाभी ने माँ सवेरे कर तो दिया था। चुप रह तू, घणी ना बोल्या कर इसकी मात में। कोई ना माँ, इब कर लूंगी। क्यां नै कर ली? तेरे बाप ने नौकर भेज रखे दो चार। माँ, क्यों गैल पड़ी रहा करे भाभी के? सवेरे भाई तै खाना बना के दिया तो था। के एहसान कर दिया फिर? दो टिकड़े छेत कै नै टूट गई काम में। तो माँ कर लेगी धीरे धीरे, भाभी नई ए तो आई है इबे। धीरे धीरे आदत पड़्या करे काम की भी। जा, काम कर ले तेरा। तेरे समझ में ना आवे माँ। बुलवा दूंगी ना घणी। एहसास नहीं तुझको मैं प्यार करूं कितना। एक बार समझाई होड़ी पल्लै कोनी पड़दी। इसा कोई मतलब कोनी था जी मेरा। मुंह दिखाई गिफ्ट कोनी दिया था मन्ने। आज ले आया था तो मन्ने सोची मैं अपने हाथां तै पहरा दूं। गलती होगी रजनी मेरे पे। मन्ने कोनी चाहिए। एक ऐसी भी वो घड़ी थी, क्या जमाना था। हाँ ए छोरी। हाँ माँ। काल तो मैं बोली कोन्या, मैं उसने धमकाऊं, तू क्यों पक्ष लिया करे उसकी? ए माँ, तो भाभी नई ए तो है। वा नई कोनी, दादी बन जाएगी अर अपणे सिर पर बैठ जाएगी, तन्ने नौकरानी बना कर राख लेगी वा इस घर में। किमे नौकरानी ना बनावे, धीरे धीरे सीख्या करे काम ने। बालक रह रही है वा। मैं तो न्यू चाहूं सूं, तू अर प्रतीक राज करो इस घर में, इनकी तो चालणी ही नहीं चाहिए इतनी भी। के बात करे है माँ तू? मैं सही बात करूं, मेरा कह्या मान ले। मैं उसने कुछ भी कहूं ना, तो मेरा साथ देगी। और फिर भाई? तेरे भाई की क्या बात करे है, वो तो गज बरगा सीधा बना रख्या हमने। एक बांह काढ दूं ना, तो टुड़क टुड़क चाल पड़े सै आगै नै। ठीक है माँ, ज्यूकर तू कहोगी मैं तो न्यू ही मान लूंगी। ठीक सै, मेरा कहे में रहवेगी ना, तो फायदा में रहवेगी। इसने काम की कह्या कर, आगे आगे ना हांड्या कर इसके। कोई ना माँ, आगे तो कह दिया करूंगी। हाँ, और कहवै ना काम की, तो न्यू कह कर ले, तेरे टूट कोन्या रहे, काम खातर ए ले रखी तू। जिंदगी से जंग जीत लेंगे हम, साथी गर तेरा साथ आ गया भाई। हो। हाँ। न्यू पार तो कोना पड़े बेटा। क्या हो गया माँ? या बहू काम का हाथ कोनी लगावे, अर कहवां हाँ तो उल्टा जवाब देवे है। माँ, यो थारा घर का मामला है, अर घर किस तरह चलाणा है, वो तन्ने अच्छी ढाल बेरा है। मैं तो दुकान आळा हूँ, पजल हो ली हूँ माँ। भाई, माँ की तो कित माने थी। आज मन्ने भाभी ते एक काम की कही थी, भाभी न्यू बोली, तेरे हाथ पैर टूट रहे, खुद कोनी कर सके। कहूंगा बेबे उसने मैं। कहने तै काम कोनी चाले भाई, उसकी समार करनी पड़ेगी, जब मानेगी, इतने कोनी माने। डरया रहेगा उसते जमा। शाम सवेरे देखूं तुमको, कितना सुंदर रूप है। संग तुम्हारा ठंडी छाया, सारी दुनिया धूप है। मौसम भी रंग बदलते हैं। के बात, लेट क्यां तै गए? पीटो कोनी मन्ने, धमकाओ कोनी? क्यां तै पीटूंगा? तेरी माँ तेरे कान भरे थी मारण खातर। फिर के बात होगी, माँ है वा तो। क्यों, तू तेरी माँ की माने कोनी? जितनी मेरी है माँ, उतनी तेरी भी तो है। फिर माँ आळे काम करदी तो कोनी वा? बहू अगर बेटी बन गई ना, तो सासू ने तो माँ आपे बनना पड़ेगा फिर। आपके बाळक सै जी, कदे छोटी मोटी गलती हो जा, तो प्यार तै समझा के माफ कर दियो। किसी बात करो हो, रजनी गलती ए तो कोनी कर दी। सवेरा काम का लागे है, सांझ हो जा है, हम सो जावां हाँ, या काम में करदी रहे है। अर जब तै इसका ब्याह होया ना आड़े, छोरा का दुगना काम चालण लग गया। यो तो अपना अपना देखण का नजरिया हो सै जी। जो आदमी जिसा हो, उसने दूसरा भी इसा ही लाग्या करे। नजरिए की बात कोनी जी, साक्षात लक्ष्मी का रूप है वो। भागवान इतनी है, ब्याह तै पहले बजरंग की खाण पीण की इतनी चिंता रहा करदी, कोई या रोटी खा ले, कोई या ना खा ले, अर बहू आया पाछे सारा घर इस तरह संभाल लिया। इसकी बड़ाई करां ना, उतनी ए कम सै। बस बेटी, जो इज्जत तैने मेरी बना रखी सै ना, हमेशा न्यूए बना के राखिए। राम राम जी। राम राम चौधरण। मैं तो कहीं आण का रहा था, बाट देखूं था, कड़े जा रही थी? बस मंदिर में जा रही थी जी, सत्संग होण लाग रहा है। या भी बढ़िया बात सै जी, इस उम्र में राम का नाम लेना चाहिए। या बात तो सही जी। आए, चाह पाणी बनाई के ना तेरे बाबू खातर किमे? ना, चाह चू तो रहण दे चौधरण, जा सूं मैं। बना ले फिर, खड़ी के देखा है। ये छोरी का घर हो रहा सही हो, पहले की बात और थी। प्रतीक। हाँ भाभी। तू तेरे भाई के बटुए में तै 5000 रुपये ले गया था? हाँ, ले गया था। के करके आया उनका? वो तो मन्ने सुनील के ब्याह में उड़ा दिए। तन्ने शर्म कोनी आई? इतने रुपये पेड़ के लागे हैं? भाभी, मेरे नाम के तो पेड़ के लागे हैं, मेरे भाई के थे, उड़ा दिए। और तेरा के हक है, तू मेरे तै पूछे ये बात? मेरा हक कोनी? ब्याही आ री हूँ उसके। फिर ब्याही आ री है तो? फिर तन्ने न्यू कोनी दिखदा, वो तो दिन रात काम के लाग्या रह। अर तैं उड़ा आया। मन्ने तो कोनी दिखदा, मेरा भाई था, मेरे भाई के पीसे थे, उड़ा दिए। न्यू क्यां तै बोलै है प्रतीक, तेरी भाभी है बड़ी तेरे तै, इज्जत तै बोल। भाई उल्टी बात करे है, न्यू पीसे के उड़ाए ब्याह में। कोई बात ना, बालक उड़ाए दिया करें, और स्यामी नहीं बोल्या करें, माफी मांग भाभी तै। ठीक सै। माफी मांग। दिल में बसा के तुझे दुनिया भुलाई रे। बजरंग भाई। हाँ। दो कट्टे चावल है। दो कट्टे चावल। दो कट्टे सरफ है। सरफ कोनी बच रहा? छह सात पुड़े बच रहे हैं। तो दो कट्टे सरफ। और? 12 गड्डी लग दे चिप्स की, डायमंड आले। 12 चिप्स। फटाफट बोल। 12 पैकेट भुजिया के मोटी के। नन्ही भी लेणी है के? नन्ही तो बच रही है। भुजिया, हाँ, और बोल। 10 पैकेट बड़े बिस्कुट आएंगे, पार्ले जी के। और बोल। बजरंग शर्मा। हाँ जी। फूड इंस्पेक्टर, बाहर आओ। जी, कर लो चेक, म्हारा सारा सामान असली है। तो कोई बात नहीं, असली है तो आप बाहर तो आओ, चेक कराएंगे जद्दे। तो आ जाओ फिर आप। हम बाहर आओ। हेलो। हेलो। सारा सामान तो असली है, के करना है? करना यो ही है, असली नै नकली में बदलना, थाम आच्छी ढाल जाणो हो। ठीक है, मैं तो कर दूंगा। कीमत क्या मिलेगी? मुंह मांगी, जो भी थाम कहोगे वो है, लेकिन काम इसा होणा चाहिए अक यो जिंदगी भर उल्टी दुकान नहीं कर सके। ऐसा पर्चा भरियो, इसके तो बालक भी तरसें। ठीक है, डन डील है। ठीक है, अमाउंट बता दिए, रैपर में पहुंच जाएगा। ठीक है। ताला कड़ै है? के बात साहब? सारा माल डुप्लीकेट ले रहा, के बात? हम आंधे हाँ? साहब, एक भी सामान नकली कोनी, मेरा तो सारा असली है। वो तो मन्नै चेक कर लिया, के असली है के नकली है। परै नै हो, ताला बता। के बात साहब? हम न्यू कोनी मानों, दिखै है। हेलो, पूरी टीम नै लियाओ, सुई आला अड्डा पै। हाँ, रेड मारी है। ठीक है, एक काम कर, 8 लाख रुपये तो जुर्माना और दुकानदारी का लाइसेंस रद्द होगा। और राजेश, देख के धक्के मार इनकै। क्या कर ला रहे जी, गरीब आदमी है, गुजारा कर रहे हैं हम तो। हाँ, गरीब आदमी। बजरंग, तू टेंशन ना लियो भाई, सारा काम ठीक हो जाएगा। इब के रह गया, पर्चा भर दिया रे। अरे किमे पर्चा कोनी भर रखा, जाए पाछो हो जाएगा इसका भी समाधान। के रहा? भर गया बाबू पर्चा। कोई समाधान कोनी के? इब के समाधान हुआ था? जो नहीं आया था, सारी बात बता दी थी उन्नै घर में। 3 महीने की सजा भी उसको है। इसा के पकड़या गया दुकान में? किम्मे कोनी, सारा सामान असली था। हम तो बाहर काढ दिया था वो, पाछै उननै करया, के करया के नहीं। न्यू बाहर किस तरह काढ दिए भाई? मन्नै तो न्यू लगा था किसी नै शिकायत कर रखी है, सामान तो सारा ओरिजिनल है, अफसरां का इसा काम है। फिर क्या होगा भाई वे? नर तो बात करी है, सांझ नै वकील तै बूझ के वो बतावैगा। कोई ना, चिंता ना करे, मैं भी जाऊंगा नेहरू धोरै। के जागा, ये तो नुकसान आला काम हो गया। नेहरू नै वकील तै बात करी थी, जै आप 8 लाख रुपए नहीं भरांगे ना, तो 6 महीने की सजा बनेगी। तन्नै तो कह दी, 8 लाख रुपये आवेंगे कड़ै तै? अरे तू चिंता ना करे, यो भी समाधान करके आया हूँ। रोहतास तै बात करी है, यो मकान उसके गिरवी धर देंगे और यो पैंडा छूट जाएगा। हाँ, इस मकान नै धर देगा ना, हम कड़ै जावांगे? फिर इसनै जेल में जाण द्यां के? बेहूदी बात करण लाग री। फिर बाबू जो गलत करा भुगत भी गा। इसनै जाण करके करया है। जाण करके करया है और नहीं, म्हारा कोना छापा न्यू। और कोनी आ, इतनी बड़ी बड़ी बात करण लाग रहा तू। सही कह है यो, ढंग तै काम कोनी करे यो, लापरवाही बरतै सै। किमे न किमे गलती तो होएगी। आज लग को पकड़े ना किसे नै भी यो। तो छापा मारने आके कह के आओ है? घणी हिमायत ना ले इसकी, गुन्हा की। ठीक सै, जाण दो जेल में फिर, मैं भी चला जाऊं इसके गेली। जा ना फिर। मेरे न्यू कोनी समझ, तेरा दिमाग क्यां तै खराब हो रहा है? मेरा दिमाग थमनै खराब कर रख्या है। आच्छी ढाल काम करे था उड़ै। ढंग तै रह रे दुकान पे। एक तो छोरा मुसीबत पड़ रही है। म्हारै पै गेर दी मुसीबत, इस पे के पड़े थी? धर दे गहणा इस ढूंढ नै और हमनै बैठा दे रोड पे। आ माँ, के बात? म्हारा इस मकान में कोई हक कोनी? क्यां का हक सै? तेरा बाप नै दहेज में ना दे रख्या यो, म्हारी कष्ट कमाई का बणायोड़ा सै। भाभी, इसी मेर हो तो तेरे बाप तै ले ले ना 8 लाख। वो क्यों देगा? उसने ब्याह दी थ्या दी। फिर ना देगा तो जेळ में जाण दे इसने। म्हारा बस का ना सै। आजा रे। मेरी तो औलाद सै, किते कोन जाण दूं इसने। तू चिंता ना करे, मैं किते न किते गाम में बात करूंगा। जिंदगी से जंग जीत लेंगे हम, साथी गर तेरा साथ हो। हंसते हंसते हम सह लें हर न्यू हौसला क्यों तोड़ रहा है? सब ठीक हो जाएगा। भगवान है अपणे गेली। अर आप जिस आदमी गेल्या तो भगवान वही गलत कोनी करे, जिसने कदे किसे का बुरा नहीं सोचा हो। शायद मन्ने किसे का बुरा जरूर करया होगा, जिब्बे आज कोई मेरे गेल कोनी, सब साथ छोड़ गए मेरा। ना, या बात तो मानी कोनी सकदी, आपने किसे का बुरा करया हो। अर रही बात साथ छोड़ण की, चाहे दुनिया सारी एक साइड खड़ी हो, पर मैं आपका साथ कदे ना छोड़ूं। हर सिचुएशन में साथ निभाऊंगी, जो भी दुख तकलीफ होगी, दोनों मिल के सहांगे। आपके गेल खड़ी हूँ। बस फिर मन्ने क्यां की चिंता है, हैं? अगर अपणे साथ खड़े हों ना, दुख के दिन भी हंस हंस के लिकड़ जाएंगे फिर तो। देख, कितना पत्थर दिल माणस है। ओ दुनिया शिकस्त तेरी सरेआम देखेगी, ठुकरा के मेरा प्यार, मेरा इंतकाम देखेगी। रे ठुकरा के मेरा प्यार, मेरा इंतकाम देखेगी। इब के लेण आया अड़ै? जड़ै मेरे प्यार का सौदा अधूरा छोड़्या था, उसनै उसे सिरे तै शुरू करण आया हूँ। मेरी छोरी का ब्याह हो लिया अर वा खुश है। खुश थी वा, लेकिन इब कोनी। जिस अमीरी के बलबूते पे तन्नै तेरी छोरी ब्याही थी, तेरा वो जमाई आज मन्नै कंगाल कर दिया। इस बात का बेरा है तन्नै? तन्नै के करया है उन गेल? मन्नै तो वो ही करया है जो पीसा करवा सकै है और एक प्रेमी अपणे प्यार नै पाण खातर कर सकै है। प्यार का मतलब जिद ना होती, त्याग हो है। उसनै उसके हाल पै छोड़ दे फर्राटे। छोड़ देता, जब मेरे में इतनी शक्ति होती तो। इस चश्मे के शीशे में तेरा मुंह देख, तन्नै तेरी औकात का बेरा लागेगा। के यो वो ही बाप है जिसनै दो प्रेमी अलग करे थे सिर्फ पैसे खातर? अक यो वो ही बाप सै जिसनै अपणी बेटी तै ज्यादा पैसा प्यारा है? आज मन्नै पक्का यकीन हो गया, जो फैसला मन्नै अपणी छोरी खातर लिया था, कत्ती ठीक लिया था। जो उस खातर मन्नै चुण राख्या है, बहुत बढ़िया चुण राख्या है। माँ बाप भगवान का रूप बण के अपणे बाळकां की तकदीर लिख्या करै, अर मन्नै अपणी छोरी की तकदीर लिख दी। मेरा दामाद मेरे खातर राम जिसा है। चल्या जा आड़े तै। एक बात तो कहणी पड़ेगी, पैसे में बोझ तो होवै है। उस दिन मैं तेरे गैल खड़ा होया था और आज मेरे में हिम्मत है अक मैं तेरे घर में बैठ के तेरे तै बात कर सकूं हूं। और रही बात भगवान बणन की, चल मान्या, तू तेरी बेटी की तकदीर लिखै है। बदल तेरी बेटी की तकदीर। और भेज उसने मेरे गैली। वा सिर्फ मेरे साथ खुश रह सके है। हमें दोनों तकदीर लिखणी है। कीमत बताओ मन्ने, कीमत उसकी। मैं हर एक चीज देण नै तैयार हूं, लेकिन वा मन्ने मेरे साथ चाहिए। तू वो गंदी नाली का कीड़ा है जो बरसात आते अपने आप नै गंगा नहाया मान जा सै, पर उसकी तकदीर उस नाली में लिखी हो सै। तू काल भी बदतमीज था, अनपढ़ था, गंवार था, अर तू आज भी वोए है। देख्या, मैं आज भी वोए हूं, बदल्या कोनी। लेकिन तू तो अपनी फितरत बदल रहा है। उस टाइम पैसा तै प्यार था, आज मैं कीमत पूछण लाग रहा, तू बता नहीं रहा। बोल ने, के कीमत लागेगी? मैं रजनी खातर हर एक इंसान नै बेच दूंगा, हर एक इंसान नै। एक बाप तै उसकी छोरी की कीमत बूझै तू, इतने मेरे हाथां तै कुछ हो जा। चुपचाप चल्या जा फराटे आड़े तै, चल्या जा। जाऊं जरूर हूं। पर रजनी नै हासिल करण और दुनिया की कोई भी ताकत मन्ने रोक कोनी सकती। मेरी एक एक बात अपने दिल और दिमाग में बिठा लिए, और जे यो भूल जा तो तेरा यो काम रहोगा, तो इससे याद दुआइए। अगर तन्ने लगता पैसे चाहिए, उनका बंदोबस्त भी कर दूंगा। थम दोनों वो नस्ल हो जो पैसों में बिको हो। याद रखो। क्या हो गया प्रतीक? अरे क्यां तै बुलाई? पीसा का जुगाड़ होया किमे, अब जेल में जाणा पड़ेगा। जुगाड़ तो कोनी होया है, बाकी होंदा सा होगा। जब अपने साथ छोड़ गे तो बाहर का कौन साथ दे था? जुगाड़ तो मैं करवा दूंगा, फिर मेरी एक शर्त है। के? भाई आला हक मेरे तै लेणा पड़ेगा। मतलब? मतलब तो साफ है भाभी, उसका